नमस्कार मो सहित अच्छा रेभेन्सार पूर्वतर छात्र संजीव पृष्टि सर मुझे जानवाई चाहिए जे गत काली जिते केन्द्रमंत्री एभली एक प्रश्न गोटे प्रसंग उठे जे रेभेन्सार ना परिवर्तन हवा आवश्यक जेहेतु आप पूर्वतन छात्र कौन रही या मतामत। नमस्कार। निहाती भावे केंद्र मंत्री जानिबा दरकार से केवल जे नाम परिवर्तन एवं रंग बोला नीति रे चली केंद्र मंत्री रेभेन्सार कौनसी जड़े स्टेक होल्डर नुहति से रेभेन्सा रे केबे पढ़ी नांती रेभेन्सा सहित तांकर किछि निजी व्यक्तिगत किछि अफेक्शन नाही। मु कहि रखिबा को चाहूची सीतांशु बाबू आपनक जरिया रे जे रेभेन्सा एक एभली विश्वविद्यालय जहा ओडिशा ठू मध्य पुरातन ओडिशा आज 2036 मसीह 100 वर्ष पालन करने को जाऊँगी जितेबाला कि रेभेन्सा विश्वविद्यालय आज तार 150 वर्ष रे पहुंची। यही रेभेन्सा विश्वविद्यालय पुरातन छात्र माने ओडिशा गठन करिबारे स्वतंत्र ओडिशा गठन करिबारे एई माने सेतेबेले संग्रामी भावे सेतेबेले उभा होइतिले। यार इतिहास को जदि वर्णना करा जिवो बोधे समुद्र रे सेते पानी नथिबो जे जहा यार इतिहास आपण को जरिया रे मु समस्त रेभेन्सा विश्वविद्यालय व रेभेन्सा कॉलेज रे पढ़ी समस्त छात्र छात्री मान को आह्वान करुछि जे केंद्र मंत्री ए भली जो मंतव्य देइचंती एहा तांको पैतृक संपत्ति नु एहा हेउछि रेभेन्सा रे पढ़ुथुबा समस्त छात्र छात्री मानकर एहा हेउछि एक नैतिकतार प्रश्न। आज प्रश्न उठिछि रेभेन्सा रो नाम को चेंज करिया को मात्र मु आपणक जरिया रे अपील करिया को चाहूँगी नाम नुह रेभेन्सा रो मान रे परिवर्तन करा जाऊ रेभेन्सा को गोटे सेंट्रल यूनिवर्सिटी रो मान्यता दिया जाऊ। मु आपनको आउ गोटे कथा पचारे चाहिए जे जो कथा मंत्री कहते जे रेभेन्सा नाटा से समय रे नौंक दुर्भिक्ष सहित से जोड़ी जे तांकर मिसमैनेजमेंट पई बा तांको पई ओडिसा रे नौंक दुर्भिक्ष होइतला तो गोटे कलंकित अध्याय सहित जेहेतु से जड़ित ओडिसार से सेतिपई नाटी परिवर्तन करिया पई कहउछंती तबे एथिरे असुविधा कोन अछि जदि नाटी परिवर्तन हुए। देखंतु जदि नाटी आपण कहिले केंद्र मंत्री कहउछंती नौंक दुर्भिक्ष बेले सेते बेले से तांकर भूमिका थिला नौंक दुर्भिक्ष हवा पई बा ओडिसा रे जेते बेले खजणा ये चली थिला सेते बेले तांकर भूमिका थिला ताहा विषय तो मु टिके अनुध्यान करी नाही किंतु मु कहि रखिबा को चाहूची जेतेबेले गोटे शिक्षा अनुष्ठान तैयारी हुए सेतेबेले ताहा गोटे जेनरेशन को बुझाए जेमती कहंती जे चासी हुडिले बरसे बा गोटे ये हुए गोटे हमर ओडिया फ्रेज अछि मात्र आपण जानि रखि थांतु जदि से समय रे टी रेभेन्सा जदि रेभेन्सा विश्वविद्यालय रेभेन्सा कॉलेज नाम रे जदि गोटे शिक्षा अनुष्ठान टे बेंगल प्रोविंस ठारू लड़ी जदि कटक रे स्थापन करि न थांते आज यार 150 वर्षर इतिहास न थांता कि ओडिशार शिक्षा व्यवस्था आज एते सुदृढ़ न थांता। आज यही रेभेन्सा विश्वविद्यालय रो अनेक कालजयी कवि बाहर अनेक प्रशासनिक अधिकारी बाहर अनेक मुख्यमंत्री मध्य एई रेभेन्सा यूनिवर्सिटी रो बाहरी आपण जानिथिबे ओडिशा को चलाइबारे ओडिशा रो जदि फुएल कुहा जाए ताहले रेभेन्सा यूनिवर्सिटी को बा रेभेन्सा कॉलेज को बुझा जाए यह समस्त ओडिया जानी थांती एवं प्रत्येक बापा माँ स्वप्न देखि थांती जे केमिति आम पिलाटी रेभेन्सा भली उच्च कॉलेज रे जाई पढ़िबो एथिरे कोनोसी राजनीतिकरण हवा आवश्यकता बोली आमे भाबु नाहु। नौंक दुर्भिक्ष कथा कहिले केंद्र मंत्री काहेकि 150 वर्ष इतिहास कथा कहिलेनी काहेकि से शिक्षार व्यापक विकास कथा कहिलेनी मु प्रश्न पचारिबा को चाहूची। केंद्र मंत्री ढेंकानाल अविभक्त ढेंकानाल जिल्लारू आसी थांती तांको घर सेठारे से जन्मभूमि तांकर से आज पर्यंत कोठी ओडिशा रे गोटे केंद्रीय विद्यालय केंद्रीय यूनिवर्सिटी स्थापन कले कि से निज जन्म माटी रे मध्य गोटे कॉलेज करि पारले नाही से कटक रे रेभेन्सा बळी विश्वविद्यालय को रेभेन्सा रो नामकरण करी ताकू राजनीतिकरण न करबा को मु अनुरोध करूची नले एई अनुरोध आगामी दिन रे विप्लव रे परिणत हेबो एवं नाम नुह तांको सरकार बदला जीवो। मु आपन गोटे शेष प्रश्न पचारि जे जदि परिवर्तन हुए ताले कोन आपन को लागुची जे जो लिगासी अछि बा जो ब्रांड रहिछि रेभेन्सा नारे
ସେଥିରେ କିଛି ତା ଆଫେକ୍ଟ କରିବ କି? କାରଣ ମୁଁ ଏଇ କଥା ଏଇଥିପାଇଁ କହୁଛି, ଯେତେବେଳେ ଗୋଟିଏ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟିଏ ସହରର ନାଁ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଉଛି, ଗୋଟିଏ ଷ୍ଟେସନ ରେଲୱେ ଷ୍ଟେସନର ନାଁ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଉଛି, ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସହରର ନାଁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା କଥା ଏବେ ବି ଦାବି ଉଠିଛି ଏବଂ ରାଜପଥର ନାଁକୁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପଥ କରାଯାଇଛି। ତେବେ କଣ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଯେ ରେଭେନ୍ସାର ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଏ ତାହେଲେ ଏହା ଯୋଉ ବ୍ରାଣ୍ଡ ରହିଛି ବ୍ରାଣ୍ଡକୁ ଆଫେକ୍ଟ କରିବ? ଦେଖନ୍ତୁ, ବ୍ରାଣ୍ଡର ନେମ୍ ସେତେବେଳେ ଚେଞ୍ଜ କରାଯାଏ ଯେ ଗୋଟିଏ ବାଣିଜ୍ୟ ଛାତ୍ର ହିସାବରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଟିକେ ଏଜୁକେଟ କରାଇବାକୁ ଚାହେଁ। ବ୍ରାଣ୍ଡର ନାମ ସେତେବେଳେ ଚେଞ୍ଜ କରାଯାଏ ଯେତେବେଳେ ବ୍ରାଣ୍ଡଟି ପୁରୁଣା ହୋଇଯାଏ ବା ବ୍ରାଣ୍ଡର ସାଚୁରେସନ ଆସିଯାଏ ବା ବ୍ରାଣ୍ଡ ଆଉ ଚାଲେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆଜି ବି ରେଭେନ୍ସା ହୀରା ଭଳି ଚକଚକ, ରେଭେନ୍ସା ବ୍ରାଣ୍ଡ ସବୁବେଳେ ଚକଚକ ହୋଇ ରହିଥାଏ। ଆଉ ମୁଁ କହି ରଖିବାକୁ ଚାହୁଁଛି, ସହରର ନାମ ବଦଳେଇବା, ରାସ୍ତାର ନାମ ବଦଳେଇବାରେ ହୁଏତ କୌଣସି ଲୋକଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡ଼େ ନାହିଁ, ଯୋଉଟା ବିଜେପି ସରକାର 2014 ମସିହାରୁ କରି ଆସିଛନ୍ତି କେବଳ ନାମ ବଦଳା ନୀତି। ମାତ୍ର ଯଦି ଗୋଟେ କଲେଜ, ଗୋଟେ ଶିକ୍ଷାନୁଷ୍ଠାନର ନାମ ବଦଳାଯାଏ, ଆପଣ ଥରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଆମେ ପଢୁଥିବା ସମୟରେ ବର୍ଷକୁ 8,000 ପିଲା ଏଠି ପାସ୍ ଆଉଟ୍ ହୁଅନ୍ତି। ଆଉ 150 ବର୍ଷକୁ ଯଦି ଆମେ ହିସାବ କରିବା, ଗୋଟେ ଆଭରେଜ ସଂଖ୍ୟା ଯଦି ନବା, 3,000 4,000 ପିଲା ବର୍ଷିକ ଏଠୁ ପାଠ ପଢିକି ଯାଆନ୍ତି। ସାର୍ଟିଫିକେଟରେ ରେଭେନ୍ସା ୟୁନିଭର୍ସିଟି ବା ରେଭେନ୍ସା କଲେଜ ଲେଖା ଯାଇଥାଏ। ସେ ସାର୍ଟିଫିକେଟ ଗୁଡା ଗୋଟେ ଲେମ୍ୟାନ୍ ହିସାବରେ ମୁଁ କହୁଛି, ମୁଁ ଏଠି କୌଣସି ଜ୍ଞାନୀ ବକ୍ତବ୍ୟ ଦେବାକୁ ଚାହୁଁନି, ମୁଁ ଗୋଟେ ଲେମ୍ୟାନ୍ ସାଧାରଣ ଲୋକ ହିସାବରେ କହୁଛି। ଯଦି ସେ ସାର୍ଟିଫିକେଟଟି ମୁଁ କଣ ନେଇ ଚୁଲିରେ ପୋଡ଼ିଦେବି ନା ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନକୁ ଦେଇ ଆସିବି, ସେ ଚେଞ୍ଜ କରିକି ମୋ ନାଁ ଲେଖିବେ, ସେଠି ନୂଆ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟର ନାଁ ଲେଖିଦେବେ? ସେଇଭଳି କେତେ କେତେ ସାର୍ଟିଫିକେଟ ଅଛି, କେତେ କେତେ ଲୋକଙ୍କର ସ୍ମୃତି ଅଛି, କେତେ କେତେ ଲୋକଙ୍କର ଭାବନା ସେଠି ଜଡ଼ିତ ହୋଇ ରହିଛି। ସେଇଠୁ କେତେ କେତେ ଲୋକ ଯେ ସେଠି ଉଭା ହେଇଛନ୍ତି। ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି, ଏଭଳି କଳୁଷିତ ଅଧ୍ୟାୟ ଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ହିସାବରେ ସେ ଗ୍ରହଣ ନ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ ସାର୍। ଧନ୍ୟବାଦ।